प्रोग्राम दी फ्रंट पेज हेडलाइन अनुसार मुसगत स्टूडियोज़ में मौजूद हैं सीनियर सहाफ़ी जीएन जमाली साहब। जमाली साहब अस्सलाम वालेकुम एंड वेलकम टू द शो। नाज़रीन, खोड़ ख़बरूं आहिनि फ्रंट पेज ते शामिल करण जे लाइ। सब खां पहिरीं ख़बर इहा शामिल कंदासीं त कानून वारे वफ़ाक़ी वज़ीर आज़म नज़ीर तारड़ इस्तीफ़ा जमाए करे छॾियो आहे। कुझु ज़ाती सबब हुननि ज़ाहिर कया आहिनि। पहिरियों इहा ख़बर शामिल कंदासीं। उन खां बाद में सीनियर सहाफ़ी अर्शद शरीफ़ जी जेकी पुरस्रार नमूने सां केनिया में मौत वाक़ई आई आहे, जंहिंखे असीं क़तल बि चऊं था, मर्डर, त उन में कुझु इंट्रस्टिंग फैक्ट्स जेको आहे ॾींहं ॿ ॾींहं साम्हूं ईंदा वञनि पिया। पर सवाल इहो पैदा थिए पियो ऐं समूरे इहो जेको वाक़ियो पेश आयो आहे मर्डर जो, खोड़ सवाल उथारे छॾिया आहिनि। ऐं अॼु असीं इन समूरी सूरत हाल में हिकु ॿी शइ बि असीं ॾिठीसीं त अॼु मुस्लिम लीग नून जी नाइब सदर मरियम नवाज़ जो उन्हनि हिकु ट्वीट खे रीट्वीट कयो। कंहिं ऑर्डनरी माण्हू जे पारां कॉमेंट थियल हुयो या ट्वीट थियल हुयो, उनखे तॾहिं ज़ाहिर उन्हनि रीट्वीट कयो त उन ट्वीट में उन खां अॻु में जेको आहे सीनियर सहाफ़ी अर्शद शरीफ़ खे उनजे सहाफ़ी करियर जे हवाले सां तंज़ जो निशानो बणायो वञे पियो। जेके मरियम नवाज़ साहिबा रीट्वीट कयो त हू सुठो महसूसु न पियूं कनि ट्वीट कंदे, पर ही अंजाम निकिरी सघे थो। सो इहे इन्हनि ॿिन्ही ख़बरुनि ते जेको आहे जमाली साहब सां ॻाल्हि ॿोल करे था वठूं ऐं पोइ बोर्ड जे हवाले सां ॿियो वधीक सियासत ते असीं जेको आहे ॻाल्हि ॿोल करे वठूं। त जमाली साहब, शुरूआति जेको आहे वफ़ाक़ी वज़ीर खे आख़िर अहिड़ी कहिड़ी ज़रूरत पई? ज़ाती बुनियादनि हुननि ख़ैर सबबु त रीज़न पंहिंजो ॿुधाए ई छॾियो आहे, पर असीं ॾिसूं था त काफ़ी नून लीग में सिलसिलो जेको आहे जारी रहंदे नज़र अचे पियो इस्तीफ़नि जो। सम्झण जे लाइ तमामु आसान आहे त ॿ ॾींहं अॻु में जॾहिं वकीलनि जी हिकिड़ी तक़रीब हुई जी, जिते बिलावल भुट्टो ज़रदारी बि मौजूदु हुयो ऐं ज़ाहिर आहे उन जा तमामु वॾी तक़रीब हुई, अस्मा जहांगीर जी। जेके आहिनि उहे मौसूफ़ कया हुआ। ऐं उन तक़रीब में जेके वाक़ियात पेश आया उन में सभ खां वॾो जेको वाक़ियो हुयो त मंज़ूर पश्तीन खे रिहा कयो ऐं उन जा वॾे पैमाने ते जेके चवंदा आहिनि त वकील बिरादरी नाराज़ रहिया ऐं हुकूमत ज़ाहिर आहे हिन पोज़ीशन में न आहे जो उहो मंज़ूर पश्तीन खे रिहा करे सघनि। त उते बिलावल भुट्टे ते इहो चयो त हिते नारा हणण जे बजाए जेके हुनखे रिहा न करे रहिया आहिनि उते वञी नारा हणो। पर ज़ाहिर आहे उहो जेको पार्टी जे अंदरि जेको प्रेशर बिल्ड थियो त उन प्रेशर खे मां सम्झां थो त हीउ सस्टेन कान करे सघियो वज़ीर साहब। ऐं मुस्लिम लीग नून हुजे या बदले में कान कहिड़ी डिमांड रखी वई जंहिंजे नतीजे में हिननि खे इस्तीफ़ो ॾियणो पियो या हू न डिमांड कान हुई, हिकिड़ो सिंपल आहे त बेवसी जेको आहे जॾहिं माण्हू बेवस हुजे त पोइ ॿियो कुझु करे कान थो सघे। त ज़ाहिर आहे उहो उन्हनि जी पंहिंजी बेवसी ऐं बहरहाल उहो हिकिड़ो लॉयर बि आहे त वकील बिरादरी में हुननि खे पंहिंजी इज़त बि बचाइणी आहे ऐं पंहिंजी सेफ साइड बि खपे। त हुन सोचियो त बजाए जे जेको अॻिते हली अञा इन हवाले सां वधीक कंहिं तनक़ीद जो निशानो बणिणो पए त हुन बहितर सम्झो त उहो इस्तीफ़ा ॾेई छॾे। इस्तीफ़ा खां अॻु में ज़ाहिर आहे हुन पंहिंजे पार्टी अॻुवाननि सां ॻाल्हायो ऐं पार्टी अॻुवान PDM जूं सभु जमातूं जेके आहिनि उहे बि सभु सम्झी रहियूं आहिनि त उहो उन्हनि जे वस खां मथां मामिलो आहे। त लिहाज़ा जेको आहे उन ते जेकॾहिं उन्हनि इस्तीफ़ा ॾिनी आहे त ठीकु आहे, उहो उन्हनि जो पंहिंजो पॉलिटिकल मौक़ुफ़ आहे। ठीकु आहे, बहरहाल हाणे ईंदड़ वफ़ाक़ी वज़ीर सम्झूं था त कानून जो केरु हूंदो? ॾिसो इहे इन क़िस्म जा अञा ही मज़ाकरात हली रहिया आहिनि। ओके, ऐं इहो बि थी सघे थो त हिन दफ़े कानून जो वज़ीर पोइ मुस्लिम लीग नून मां न हुजे। अच्छा, त PDM जी जमातनि में इहे सलाह मशवरा हली रहिया आहिनि ऐं काफ़ी इन मामले ते सम्झां थो त छो जो आसिफ़ ज़रदारी जी तबियत कुझु बहितर न आहे जो उन सां इन मामले ते उन्हनि जो डायरेक्ट न तराबतो थी वञे हिन वक़्त ताईं। पर घणे क़दुरु इहे मामला हाणे पीपल्स पार्टी जो चेयरमैन शरीक जो चेयरमैन जेको आहे उहो पाण बिलावल भुट्टो ॾिसी रहियो आहे। मां सम्झां थो त इहो मसइलो 2-3 ॾींहंनि में जेको आहे हल थी वेंदो। जीअं नाले ते इतफ़ाक़ कईंदा त नओं वफ़ाक़ी वज़ीर जेको आहे अची वेंदो। इन दी मीन टाइम जेको आहे हिन वफ़ाक़ी वज़ीर ते बि पंहिंजो इस्तीफ़ा वापसि वठण लाइ दबाव ज़रूरु आहे ऐं मुस्लिम लीग नून जी लंदन जी जेकी क़यादत आहे उन इन ते नाराज़गी जो इज़हार कयो त हिन बग़ैर कंसर्न जे जेको आहे छो इस्तीफ़ा ॾेई छॾियो। त उनजो इहो चवणो त हुन वज़ीर आज़म ऐं ॿियनि जेके पार्टी अॻुवान हिते मौजूदु आहिनि पाकिस्तान में उन्हनि खे पंहिंजी इन रिज़र्वेशन जो इज़हार कंदे ॿुधायो त मां जेको आहे हिन सीट ते, छो जो ज़ाहिर आहे हुनखे सुभाणे वरी वकील पंहिंजी बिरादरी में ई वञिणो आहे त उनखां उहो अवॉइड करे वियो ऐं जेको बि उन सम्झो मुस्ताफ़ी थी वियो आहे। ऐं ईंदड़ ॾींहंनि में असांखे कुझु ॾींहंनि में जेको आहे ख़बर पइजी वेंदी त वफ़ाक़ी वज़ीर नओं जेको आहे केरु आहे ऐं कहिड़ी पार्टी मां आहे। पर जमाली साहब जे सोर्सिस जे मुताबिक़, करीबी सोर्सिस जे मुताबिक़ इहे लॻे पियो त मोस्ट प्रॉब्ली पीपल्स पार्टी मां हूंदो जमाली साहब। इहो लॻी नथो सघिजे थो, बहरहाल मामलात जेके हलंदा पीपल्स पार्टी मां बि थी सघे थो त MKM मां बि थी वञे, इहो हिकिड़ो न आहे। त इन क़िस्म जी अञा फ़िलहाल मज़ाकरात हली रहिया आहिनि
ऐं हिकु अधु ॾींहं में मां सम्झां थो त उहो पया तकमील ताईं पहुची वेंदो। सही जमाली साहब, हाणे सीनियर सहाफ़ी अरशद शरीफ़ वारे मामले ते अचूं पिया त अॼु हुकूमत ऐलान करे छॾियो आहे अदालती कमीशन जोड़ण जे लाइ, पर अदालत जेको आहे इन ॻाल्हि जे हक़ में न आहे। हुन ते इहा इस्तदा बि जेको आहे रद्द करे छॾी आहे अदालत। सो हू चवनि पिया त कमीशन अदालती कमीशन जोड़ण जी जेको आहे हिकु ख़ासि ज़रूरत न आहे। ॿिनि मुल्कनि जो मामिलो आहे, सो रियासती इदारनि खे मिली करे इहो मामिलो हल करणु खपे। ॾिसो, जॾहिं हिकु मुल्क जो वज़ीर आज़म ऐं मुल्क जी सॼी क़यादत इन नुक़्ते ते इतफ़ाक़ करे पई त तव्हांखे जुडिशल कमीशन ठाहियो, त ख़बर न आहे, मूंखे सम्झ में न आई त अदालत उनखे छो रिफ्यूज़ कयो आहे। पर इन खां अॻु में जेकॾहिं असां ॻाल्हायूं त अदालत खे हुकूमत चयो त तव्हां जेको आहे उहो फुल बेंच ठाहियो हिकिड़े फ़ैसिले जे लाइ, ऐं अदालत उहा बि ॻाल्हि रिजेक्ट करे छॾी। त जज साहिबनि जी मर्ज़ी आहे, ज़ाहिर आहे उहो हिन वक़्तु उन कुर्सी ते वेठा आहिनि, जो उन्हनि जे हथ में कलम आहे, ताक़त आहे, उहो करे सघनि था। पर जॾहिं हुकूमती सतह ते माज़ी में इन जो को अहिड़ो मिसाल न आहे जो हुकूमत कंहिं कमीशन जी रिक्वेस्ट कई हुजे ऐं कंहिं जुडिशरी तरफ़ां उनखे इनकार थियो हुजे। अच्छा, त ही पहिरीं दफ़ा हिन पाकिस्तान में अदालत चए पई त साफ़ी तजुर्बा थी रहिया आहिनि। कॉन्फिडेंस में वरितो वञे इन हवाले ॾिसो, सां। उहो त कमीशन जॾहिं ठहंदो आहे न, इहो ई हूंदो आहे त जॾहिं कमीशन ठहंदो आहे त पहिरियों हुनजो चेयरमैन ईंदो आहे, ठीकु आहे, ऐं उहो सुप्रीम कोर्ट जो इंडिपेंडेंसी इहे सिर्फ़ु इन करे त इन मामले ते घणा माण्हू सियासत करे रहिया आहिनि। हिन मामले में घणा माण्हू एलिगेशन्स लॻाए रहिया हुआ, त हिननि इहो बहितर सम्झो त सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जी ज़रिए जेको आहे कंहिं सीनियर सुप्रीम कोर्ट जे ई जज जी सरबराही में इहो कमीशन जोड़ियो वञे, ऐं जॾहिं हुनजी बाइफर्केशन थींदी आहे त पोइ उन में इहे सफ़ाती तंज़ीमुनि जा बि नुमाइंदा थी सघंदा, CPN, APN, PBA जा बि नुमाइंदा थी सघंदा। उहो त जॾहिं कमीशन जी जोड़जक अॻिते थिए हा त पोइ ज़ाहिर आहे उनजी ख़बर पए हा। पर हाणे फ़िलहाल त हिन कमीशन जे लाइ ई इनकार करे छॾियो आहे, त हाणे ॾिसूं था। त मां सम्झां थो त वज़ीर आज़म वटि शायदि पाण वटि बि इहो सॼो इख़्तियार आहे त हू पाण बग़ैर जुडिशरी जी मदद सां बि पाण बि कमीशन जोड़े सघे थो। हिन में कोई केनिया जी पुलिस जे रिकॉर्ड जी अगरि ॻाल्हि कयूं जमाली साहब, जेकॾहिं त उनजो रिकॉर्ड बि कोई अहिड़ो मस्बत असांखे नज़र न आयो आहे माज़ी में। जेकॾहिं वञूं हुते हुन उतां जी केनिया जी पुलिस जी जेकी इमेज आहे उन हवाले सां मुख़्तलिफ़ ख़बरूं अचनि पियूं साम्हूं। सो अव्हांखे लॻे पियो त उन लेवल ते ताईं शफ़ाफ़ इंक्वायरी थी सघंदी, छो त हिन मौत खे, हिन क़तल खे पुरस्रार नमूने सां जोड़ियो वञे पियो। त हीअ हर शइ जेको आहे पुरस्रार नमूने सां थी आहे, ऐं वाक़ई जूं जेके डिटेल्स आहिनि या इन्वेस्टिगेशन आहे उहा बर वक़्तु उनखे जेको आहे वेझो मंज़र आम ते अचणु खपे, लाज़मी आहे। ॾिसो, हिकिड़ो अफ़सोसनाक वाक़ियो थियो आहे, ऐं हिन में ज़ाहिर आहे को सीनियर जर्नलिस्ट हो, एंकर पर्सन हो, उनखे बेदर्दी सां क़तल कयो वियो आहे। कीनिया पुलिस जो माज़ी त ज़ाहिर आहे दाग़दारी आहे, ऐं उते माफ़ियाज़ जो जेको आहे हिकिड़ो वॾो रोल रहंदो आहे कीनिया में। ऐं हिन क़तल में त हुननि खे काफ़ी हद ताईं पंहिंजे लाइ क्लेरिफिकेशन ॾियणी थी पए। हिन खां अॻु में त जेके बि हुआ आहिनि उन्हनि खां को पुछण वारो कान हूंदो आहे, छो जो हुते हुननि जो पंहिंजो तरीक़ेकार आहे। पर हाणे मसइलो जेको हिते अरशद शरीफ़ जे हवाले सां आहे न, त हिते पाकिस्तान में ब्लेम गेम तमामु घणो आहे। ऐं ट्विटर ते जेकॾहिं तव्हां कैंपेन ॾिठो त उहो क़ौमी इदारनि जे ख़िलाफ़ एतिरी इस्तेमालु थी रही आहे। ॾिसो न, अॼु GHQ बि हिन करे ख़त लिखी छॾियो आहे न, इन करे GHQ बि ख़त लिखियो आहे त भई तव्हां जेको वणेव तव्हां कमीशन ठाहियो हुकूमत खे। त मसइलो आहे न, इहो ई मसइलो आहे त असांजे हर जेके ख़ासि तौर ते PTI जा वर्कर्स आहिनि, उन्हनि हर मामले ते एंगलिंग ऐं कूड़ ॻाल्हाइण जो हिकिड़ो चवंदा आहिनि न, उहो बार पंहिंजे कुलनि ते खयण लाइ जेको बिल्कुलु सियासत करे रही आहे। मां त हैरान आहियां उनजी वाइफ जे तरफ़ां। त इन मौक़े ते जॾहिं उनजे हस्बैंड जी डेथ थी वई आहे ऐं उनजो मामिलो अञा हली रहियो आहे, उनजो जज़्दे ख़ाकी अञा अॼु पहुतो आहे, ऐं उनजी वाइफ ट्विटर ते जेको आहे मैसेज शुरू करे छॾिया आहिनि। पर उनखां उहो रिएक्शन तव्हां न पिया सम्झो त नाइब सदर मरियम नवाज़ जेको आहे रीट्वीट कयो न, उन खां अॻु में न, कल्ह राति खां इहे ट्वीट्स कया आहिनि। बहरहाल असां चऊं था त हिकिड़ो जेके सदमे में हूंदा आहिनि उन्हनि खे थोरा ॾींहं पाण गुज़ारणु घुरिजनि हा। ऐं हिकिड़ो इस्लामी मुआशिरे जो त वरी तव्हांखे ख़बर आहे त हिकिड़ो पंहिंजो तरीक़ेकार आहे, उनजा जेके बि डेज़ हूंदा आहिनि तव्हांखे उहे पूरा करणा हूंदा आहिनि, न की तव्हां सोशल मीडिया ते वेही कैंपेन्स हलायो। ॿिया सॼी साफ़ी बिरादरी पाकिस्तान जी हिन मसइले में लॻी पई आहे। त उहो सभु हर ॾिसो, चाहे अरशद शरीफ़ जो को हक़ आहे या अरशद शरीफ़ को हक़ में आहे या उनजो को मुखालिफ़ आहे, हर माण्हू हिनखे कंडेम कयो आहे। हर माण्हू चाहे थो त साफ़ शफ़ाफ़ तहक़ीक़ात थिए। हाणे ॿिए मुल्क में बि आहे त इन जो आसान तरीक़ो बिल्कुलु हूंदो आहे त हर मुल्क जा हिक ॿिए सां रिलेशन्स हूंदा आहिनि, ऐं जॾहिं हितां कमीशन हिकिड़ो ठहे हा त अल्टीमेटली उहो कीनिया जी सरज़मीन ते वञे हा ऐं उते ग्राउंड रियलिटीज़ चेक करे हा त वाक़ई जेको ॿुधाए पियो वञे उहो ई तरीक़ेकार आहे या इन में का अहिड़ो अंसर शामिलु आहे जंहिंजी कुझु ट्विटर ते PTI ख़ुदि इमरान ख़ान ऐं उनजा कुझु फॉलोवर जेके इन क़िस्म जूं ट्वीट्स करे रहिया आहिनि।
ॾिसो तव्हां ॾिसो न उन सैफ़र खे केॾो तमाशो बणायो वियो, आख़िर में निकितो छा त PTI जे हर कम में तव्हां फॉरेन फंडिंग खे ॾिसो, वरी तव्हां हिन घड़ी चोरी जे मामलनि खे ॾिसो, हर मामले में तव्हांखे हिकिड़ो नेगेटिव प्रोपेगेंडा ऐं कूड़ ऐं एतिरो वधीक कूड़ जो उहो सच लॻणु लॻे। PTI जे वर्कर्स शायदि सिखियो ई आहे हिकिड़े क़तल जे बि उनखे असां असल मुहरकात ते वञण जे बजाए उनखे पोलिटिसाइज़ करे छॾियो आहे। जॾहिं इन क़िस्म जो क़तल पोलिटिसाइज़ थींदो आहे त उन जा रिपरकशन सुठा कान ईंदा आहिनि। ॾिसो हीअ पाकिस्तान जे अंदरि जेकॾहिं इन क़िस्म जो वाक़ियो थिए हा त उनखे असां अलॻि पैराए में ॾिसूं हा। हाणे हिकिड़े ॿिए मुल्क में वाक़ियो थियो आहे, हाणे जेको उन पुलिस जो चवणु आहे, ॾिसो असां त ज़ाहिर आहे तस्दीक फ़िलहालु नथा करे सघूं, असां त डिपेंड था कयूं उन्हनि ते त उन्हनि खे पुलिस हथु ॾिनो ऐं हू न बीठा ऐं चुंगी तां जेको आहे फरार थियण जी कोशिशि कई आहे। मुख़्तलिफ़ उन्हनि जा ओपिनियन्स आहिनि न, त हाणे उनजी तस्दीक ऐं तहक़ीक़ कीअं थींदी त इहो हिकिड़ो कमीशन ऑफिशियल कैपेसिटी में हुकूमत पाकिस्तान ठाराए रही हुई। उहो कमीशन अल्टीमेटली उते वञे हा ऐं रुगो इहो कमीशन त न हुजे न, थी सघे थो हुकूमत पाकिस्तान अञा UN या कंहिं ॿिए मुल्क खे बि चए हा त पंहिंजा नुमाइंदा उन में शामिलु कयो, या त अञा असांखे ख़बर न आहे, हे त अञा प्रिलिमिनरी हुयो त इन क़िस्म जो फ़ैसिलो कयो आहे त भला कमीशन जी वरिती वञे इजाज़त। पर बहरहाल सुप्रीम कोर्ट उन खां पाण खे अलॻि पई रखणु चाहे त उहा भले अलॻि रखे, पर इन ते कमीशन ठहणु घुरिजे। कीनिया में जेकॾहिं तव्हां जराइम जी डेटा खणंदा ऐं उते वरी पुलिस जे जराइम जी डेटा खणंदा त उहो तव्हांखे काफ़ी वॾी तइदाद में नज़र ईंदी। हाणे हिकिड़ो अहिड़ो मुल्क, हाणे अरशद शरीफ़ साहिबु उते छो वियो, कंहिंजे चवण ते वियो, मां इन में अलॻि अलॻि थ्योरीज़ आहिनि, अलॻि अलॻि सवाल आहिनि। बिल्कुलु। त हाणे कुझु माण्हुनि जी इहा दावा आहे त हू जॾहिं दुबई में हो त दुबई हुकूमत खे चयो वियो त उनखे जेको आहे 48 कलाकनि में शहर छॾणु घुरिजे। जेके ट्विटर ते हर अलॻि अलॻि क़िस्म जा माण्हू अलॻि अलॻि ॻाल्हाए रहिया आहिनि। हाणे वरी कुझु ॾींहं अॻु में हुन जूं लंदन जूं तस्वीरूं शेयर थियूं, पर अॼु जेकी हुनजी वाइफ जो इहो मौक़ुफ़ हो त उहो लंदन वियो ई कान हुयो। तव्हां ॾिसो न, मां अलॻि अलॻि थ्योरीज़ आहिनि त भई इहो मसइलो छा आहे। ज़रूरी आहे न त हिन मामले जी जेको तहक़ीक़ थियणु खपे, शफ़ाफ़ नमूने सां फैक्ट्स अचनि, जीअं जेके अगरि कूड़ियूं ख़बरूं बि आहिनि त उन्हनि ते बि एग्ज़ैक्टली त तहक़ीक़ात त ईअं थींदी न त हिकिड़ो कमीशन ठहे हा, उहो कमीशन उनजी तहक़ीक़ात करे हा, उनखां पोइ क़ौम खे हाणे त अदालत बि इहो ई चवे पई त जेको आहे रियासती इदारा पाण ई मिली करे कनि, ऐं GHQ बि जेको आहे ख़त लिखी वरितो आहे हुकूमत खे। सो ॾिसूं था त हीअ इन में ईअं ई थींदो आहे त कमीशन जॾहिं बि ठहंदो आहे त हुकूमत खे इहो घुरिजे हा मुंहिंजे ख़्याल में त उन कमीशन जा नाला पाण ई तइ करे ऐं उनजो नोटिफिकेशन इशू करे छॾनि हा। हरू भरू अदालत खे मोकिलण जी ज़रूरत न आहे। मूंखे हाणे आइनी ऐं क़ानूनी तौर ते इहा ॼाण कान्हे त छा कमीशन ठाहिणु सिर्फ़ु सुप्रीम कोर्ट जी इजाज़त सां ई कमीशन ठही सघे थो, या छो जो हुन में जज खे जेको आहे लॻाईंदा आहिनि ऐं उनखे उहे कुझु इख़्तियारात जुडिशरी टाइप जा बि उन कमीशन खे ॾिना वेंदा आहिनि, त शायदि उहा लॉ में गुंजाइश हुजे। मूंखे छो जो इन बारे में ॼाण कान्हे। बहरहाल न त हुकूमत जेको आहे पाण ई कमीशन ठाहे छॾे, जेकॾहिं अदलिया जेको आहे उहो नथी ठाहिणी चाहे त हुकूमत पाण कमीशन ठाहे। ऐं उन में इहो ज़रूरी हूंदो त कीनिया जा जेके मुतलका अॻुवाण आहिनि उते बि त ज़ाहिर आहे कुझु न्यूट्रल्स इदारा हूंदा न जेके इंडिपेंडेंटली पंहिंजी तहक़ीक़ात करे सघंदा, त उन्हनि खे बि हिकिड़े वज़ारत ख़ारजा जे ज़रिए जेको आहे रिक्वेस्ट करे सघिजे थी त उहो उन कमीशन जो हिसो बणिजनि, त हीअ ॿिनि मुल्कनि जे दरमियान जो कमीशन बणिजी वञे त जीअं अञा वधीक सुठा तहक़ीक़ात थी सघंदी। पर इन में मां सम्झां थो त अरशद शरीफ़ जो जेको वाक़ियो आहे न, ॾिसो हिकिड़ो त ठीकु आहे उहो पुलिस जो पंहिंजो मौक़ुफ़ आहे जेको हुननि ऑफिशियल चई छॾियो आहे त हीउ वाक़ियो थियो आहे, हिन में हिनखे शहीद कयो वियो आहे। सवाल इहो आहे त उहो सॼी जेसि ताईं इहा तफ़सील न ईंदी त उन जा जेके बैकग्राउंड्स आहिनि त उहो छो वियो, छा थियो, मसइलो छा हुयो, न हुन जेकॾहिं शेयर कयो आहे पंहिंजी फैमिली सां त असांखे ख़बर न आहे, उहा त हुनजी फैमिली ॿुधाईंदी त आख़िर अहिड़ो कहिड़ो कमु हो कीनिया में जेको उन कम खे सरअंजाम ॾियण विया हुआ। ज़ाहिर आहे को ज़बरदस्ती त कीनिया कान थो ॾेई सघे न, पंहिंजी दिलि ते कीनिया विया हूंदा। मोकिलियो वियो आहे केनिया ते ऑन अराइवल वीज़ा मिलंदो आहे त हुननि इहो बहितर सम्झो त केनिया वञणु जेको आहे सही रहंदो, दुरुस्त रहंदो। सो उहो ई चवंदो त हुन जा जॾहिं फैक्ट्स साम्हूं ईंदा त उन बारे में त पोइ वधीक ॻाल्हाए सघिजे थो। ठीकु आहे, पर हिन जमाई साहब हुननि जे सहाफ़ती कैरियर ते तंज़ थी रहियो आहे त इहा साज़िश आहे त इन जा तमामु दूररस नतीजा निकिरंदा पाकिस्तान जे हवाले सां। ऐं जेकॾहिं हीउ वाक़ई को हादसो आहे त पोइ ज़ाहिर आहे हादसो कंहिंसां बि पेश अची सघे थो। त हाणे असां बि इहो चाहियूं था न त हिन वक़्तु सॼे पाकिस्तान जी साफ़ी बिरादरी में तशवीश जी लहर आहे
ऐं हर साफ़ी परेशान आहे ऐं पाण खे ग़ैर महफ़ूज़ सम्झी रहियो आहे न। सही त हाणे हर साफ़ी इहो सोचे रहियो आहे त हू पाकिस्तान में जेकॾहिं पाण खे ग़ैर महफ़ूज़ सम्झे पियो त जेकॾहिं हू कंहिं ॿिए मुल्क हलियो वञे त छा उते बि हू ग़ैर महफ़ूज़ हूंदो? त हाणे इहे काफ़ी सारा सुवाल आहिनि जेके इन पूरी सूरत में जनम वठनि। अच्छा, पर हिन वक़्तु अरशद शरीफ़ जे सहाफ़ती कैरियर ते तंज़ त न थियणु खपे न जमाली साहब, छो त हिन वक़्तु ज़ाहिर आहे ॾिसो जेको माण्हू हिन दुनिया में जेको न रहियो मुंहिंजी नज़र में त उनजे लाइ सिर्फ़ु दुआए मग़फ़िरत करणु घुरिजे ऐं उनजे माज़ी मामले ते ॻाल्हाइणु जेको आहे मुनासिबु न आहे। ऐं मरीम नवाज़ जो ट्वीट ज़ाहिर आहे असां बि ॾिठो आहे ऐं बहरहाल मरीम नवाज़ खे बि इहो ट्वीट न करणु घुरिजे आहे। पर मुसीबत इहा आहे जेकॾहिं तव्हां ट्विटर ते वञो त ॿिए तरफ़ खां जॾहिं धड़ाधड़ एलिगेशन लॻाए वञनि त पोइ माण्हू ज़ाहिर आहे मजबूर थी वेंदा आहिनि त बाबा उन्हनि खे जवाबु ॾिनो वञे न। हाणे इहा ई हिते असांजी बदकिस्मती आहे जो असां क़तल ते बि सियासत खां बाज़ नथा अचूं। ऐं इहो ई कुझु थियो तव्हांखे यादि हूंदो जॾहिं मरीम नवाज़ जी वालदा जो मसइलो हले पियो त PTI जे जेके सपोर्टर्स या फॉलोवर्स हुआ उन्हनि जो पूरो फोकस हो त उहो सभु ड्रामो आहे ऐं अल्टीमेटली पोइ उनजी भरियल लाश जेको आहे पाकिस्तान आई। त इन मामलनि ते कंहिंजी सिहत जे मामले ते थोरा सा जेल अस्पताल में एडमिट हो, उनजी तबियत थोरी ख़राबु हुई त उनखां पोइ तव्हां ट्विटर्स ते या सोशल मीडिया ते कहिड़े कहिड़े क़िस्म जा जुमिला ऐं कहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं हली रहियूं त इहो बुनियादी तौर ते असांजे माण्हुनि में हाणे अक्सीरियत जेको आहे उहो रुॻो जंहिंजे हथ में मोबाइल अची वियो आहे या उहो इन सोशल मीडिया जे प्लेटफॉर्म ते आहे त उहो बग़ैर सोचे सम्झे तहक़ीक़ात कये तस्दीक़ किए जेको वणेसि थो लिखी थो छॾे। अच्छा, PTI जी सीनियर क़यादत जेको आहे जमाली साहब, सुप्रीम कोर्ट आॾो PTI अॻवान साले मोहम्मद जी गिरफ़्तारी जेके MNA बि आहिनि, सुप्रीम कोर्ट आॾो असांखे उहे एहतजाज कंदे नज़र आया सीनियर क़यादत PTI जी। ॾिसो एहतजाज उन्हनि जो हक़ आहे जेकॾहिं उहो सुप्रीम कोर्ट जे ॿाहिरि कनि था या कंहिं ॾिसो हिकिड़ो ज़ाहिर आहे इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जे ॿाहिरि हिकिड़ो जंहिं ॾींहुं इमरान खे नाइल करार ॾिनो वियो हो उन ॾींहुं हिकिड़ी फायरिंग थी आहे ऐं उन ई फायरिंग जे हवाले सां बाक़ाइदा उन्हनि हिकिड़ी FIR दर्ज कराई आहे जंहिंमें इमरान ख़ान समेत 100 खां मथे माण्हुनि जा ज़िक्र कयो वियो आहे त ऐं हिकिड़े मुस्लिम लीग जे वफ़ाक़ी वज़ीर जो इहा दावा हुई त इहो उनखे वफ़ाक़ी वज़ीर न सॉरी बल्कि जेको इन कमीशन जो इन्हनि जो पंहिंजो वकील हुयो उनजी इहा दावा हुई त इहो मूंखे क़तल करण जी साज़िश हुई। त बहरहाल फायरिंग थी, सभिनी ॾिठी TV चैनलनि ते, इन में को लिक छप वारी त ॻाल्हि कान्हे। ऐं ॿियो ख़ासि तौर ते KPK जी पुलिस गार्ड जेको आहे उन MNA साहिब खे छाजे लाइ ॾिनी वई हुई, कंहिं MNA या MPA जो इहो प्रोग्रेटिव त न आहे त उनखे पुलिस फोर्स ॾिनी वञे। जेकॾहिं कंहिंजी जान खे ख़तरो आहे ऐं पाण सां गॾु गार्ड्स रखणु चाहे थो त पोइ हुनजो हिकिड़ो प्रॉपर प्रोसीजर आहे उनखे अडॉप्ट कनि की मना थोरी कयो आहे त तव्हां जेको आहे न रखो। त ज़ाहिर आहे उते उहे गार्ड आया आहिनि ऐं उहे कहिड़े जोश में जज़्बात में अची विया जो उन्हनि फायरिंग जेको आहे शुरू करे ॾिनी आहे। त इहा अफ़सोसनाक वाक़ियो आहे। हाणे मां इहो त नथो चवां त उन में को MNA जी उन में पंहिंजी नियत हूंदी त इहो मुंहिंजो गार्ड फायरिंग करे, मूं ज़ाहिर आहे इहो त तहक़ीक़ात जॾहिं थींदी त पोइ ॻाल्हि ख़बर पवंदी त छा आहे। पर हिकिड़ो वाक़ियो थियो आहे, उन वाक़िए में गिरफ़्तार थियो आहे ऐं हाणे जेको इन जो फोरम हुयो उहो इहो त हिननि खे पार्लियामेंट में वञणु घुरिजे हा, इन में पार्लियामेंट में वञी ॻाल्हाईंदा ऐं पार्लियामेंट जा हिकिड़ा पंहिंजा अलॻि रूल्स ऐं प्रोसीजर्स आहिनि। स्पीकर जे बग़ैर इजाज़त के MNA खे गिरफ़्तार करे सघिजे थो या नथो करे सघिजे, पर छो जो हीउ क्रिमिनल वाक़ियो हुयो त इन जे हवाले सां थी सघे थो रूल्स कुझु ॿियो चवंदा हुजनि। असल मसइलो इहो आहे त असांजे अवाम मां तहमुल ऐं बर्दाश्त जेको आहे ख़तम पई थींदी वञे ऐं मुआशिरा इन ई सूरत में तमामु तबाह थींदा आहिनि जॾहिं तव्हां सबर जो दामन छॾे ॾींदा आहियो ऐं जोश ऐं जज़्बात में अची के बि क़दम खणंदा आहियो त उहो हमेशह उहे ग़लति साबित थींदा आहिनि। इन करे इस्लाम में बि दर्स ॾिनो वियो आहे त सबर जेको आहे उहो वधीक बहितर आहे। हाणे हिते असांजो मसइलो आहे न त हिननि खे सुप्रीम कोर्ट में एहतजाज जे बजाए हिननि हाई कोर्ट में जेको प्रोसीजर आहे वरी सर इहो बि पॉलिटिसाइज़। हाणे सुप्रीम कोर्ट जे ॿाहिरि एहतजाज सां छा मुरादी त सुप्रीम कोर्ट खे फोरम हुयो उहो मुतलका अदालत हुई। तव्हां मुतलका जॾहिं का FIR दर्ज थींदी आहे, गिरफ़्तारियूं थींदियूं आहिनि त उनजो हिकिड़ो मुतलका तरीक़ेकार आहे, मुतलका फोरम आहे। तव्हांजे आज़म सवाती साहिब खे ॿधो
मुतलका तव्हां फोरम ते विया उनजी ज़मानत थी आज़म सवाती साहब अहिड़े बि तरीक़े सां ॾिसूं जेको जमाली आहे साहब ॾाढो डिसअपॉइंटेड नज़र अचनि पिया सिस्टम मां जेको कुझु हुननि सां डिसअपॉइंटमेंट त पीटीआई जो जेको बि थियो माण्हू कंदो आहे आहे या न छो हू जेको चवनि पिया ट्वीट्स अच्छा, जे नतीजे में हुननि खे गिरफ़्तार कयो वियो पीटीआई जे तमामु अॻुवाणनि जो हिकिड़ी जेको मां सम्झां थो त उन्हनि हिकिड़ी नई रीत विधी आहे पाकिस्तान में जेको बि खॼे थो ॻाल्हि साॻी थो अचे करे त उन सां ई वाक़ियो पेश आयो न हाणे ॾिसो पाकिस्तान में अलाए केतिरा सियासतदान बयान तव्हां जेकॾहिं जनरल अयूब जे दौर खां ऐं जनरल यहिया जे दौर खां ॾिसो त अलाए केतिरा सियासतदान जेलनि में विया आहिनि मोचड़ा बि खाधा आहिनि केसिस बि ठहिया आहिनि सभु कुझु थिया आहिनि पर कंहिं हिन क़िस्म जूं घटिया ॻाल्हियूं अची ॿाहिरि न कयूं आहिनि जेके हिन वक़्तु हिननि जो त जेको माण्हू वियो आहे तव्हां हिस्ट्री खणो न ऐं ॿियो हिननि जो जेको हमदर्द एंकर बि वियो आहे उन बि साॻी ॻाल्हि कई आहे मज़ेदार इहा आहे त हिन को हिकिड़ो माण्हू अहिड़ो नथो मिलियो जेको चए त बाबा मां जेको आहे डटाई सां जेको आहे पंहिंजी जेको मुंहिंजो मौक़ुफ़ हो मां हुन ते क़ाइमु रहियुसि ऐं मां जेको आहे मुक़ाबिलो कयो पोइ ॿाहिरि अची सभिनी जी लैंग्वेज तव्हां जेकॾहिं ॿुधो त सभु हिकिड़े ई वाक्य खे चवंदा त असां सां ई फलाणो वाक़ियो पेश आयो हिननि जी मेंटेलिटी इहा थी वई आहे असल में मुसीबत इहा आहे त हिकिड़े माण्हू खे सम्झ हूंदी आहे त उहो पाकिस्तानी मुआशिरे में ऐं हिननि खे इहो बि सम्झ न आहे त इहा अॼुकल्ह इहो जेको ट्विटर आहे सोशल मीडिया आहे इहा ज़ाहिर आहे हर ॿार लेडीज़ जे हथ में आहे सभिनी हथ में मोबाइल्स फ़ोन आहिनि जंहिं क़िस्म जी लैंग्वेज ॻाल्हाईंदा या पंहिंजे बारे में जेके जुमिला ॻाल्हाईंदा त उन्हनि जा उन्हनि जे फैमिलियुनि ते उन्हनि जे ख़ानदाननि ते उन्हनि जे दोस्त यारनि ते पंहिंजी ॻाल्हि थो कयां मां उन्हनि जी त उन्हनि ते छा असरु पवंदा हूंदा जेको एतिरो बबांग दोल ॿुधाईंदा यानी अफ़सोस न ॻाल्हि आहे हिन जी त मज़म्मत करणी पवंदी आहे त ही जेका आहिनि पंहिंजी उमिरि ॾिसनि ऐं ॻाल्हियूं ॾिसनि सही ॻाल्हि आहे जमाली साहब नेपरा जेको आहे के इलेक्ट्रिक ते खोड़ सवाल उथारे छॾिया आहिनि नेपरा चवे पियो त सितंबर में के इलेक्ट्रिक महांगी बिजली छो पैदा कई ऐं इहो बि चवे पियो नेपरा त के इलेक्ट्रिक पंहिंजनि ज़रियनि खां वधीक जेको आहे महांगी बिजली पैदा कई आहे पंहिंजे ज़रियनि खां वधीक ऐं कराची जे लाइ जेकी बिजली आहे ₹4.70 सस्ती करण जी मंज़ूरी ॾेई छॾी आहे नेपरा ॾिसो कराची जी आवाम खे त ख़ुशख़बरी मुबारक हुजे पर जमाली साहब ₹4.70 पर यूनिट जी तव्हां काउंट कयो न त उन खां जंहिंजा 500,000 यूनिट 2,000 यूनिट आहिनि उनजी जेको आहे कैलकुलेशन कंदो त पोइ तव्हांखे ख़बर पवंदो त केतिरो हाणे मसइलो इहो आहे त इन जो के इलेक्ट्रिक जेकॾहिं बिजली महांगी पैदा कई आहे त इन जो जवाबु त पोइ इमरान ख़ान खे ॾियणु घुरिजे न छो जे त उनजे ज़ाहिर दोस्त नक़वी साहिब जी आहे जेको अमेरिका जी जेल में हींअर बंदि आहे त हाणे मसइलो इहो आहे न हिते हर इदारे में जेकॾहिं असां ॻाल्हाइण वेंदासीं त कंहिं न कंहिं इदारे में का न का हुकूमत ऐं कंहिं न कंहिं सियासी माण्हुनि जो हथु ज़रूरु हूंदो आहे हाणे जॾहिं अबराज ग्रुप खां ई वरिती नक़वी साहब त उन वक़्त में तमामु घणा एग्रीमेंट्स हुआ के इलेक्ट्रिक बिटवीन फेडरल गवर्नमेंट उन कंहिं बि एग्रीमेंट ते हिननि अमल न कयो आहे उन एग्रीमेंट जे मुताबिक़ जेके असांजी इतलातूं त हिननि खे पंहिंजा ॿियनि वसीलनि ज़रिए बिजली पैदा करणी हुई तमामु ट्रांसमिशन लाइनुनि खे तब्दील करिणो हुयो ऐं हिननि उल्टो कमु कयो जेके तांबे जूं तारूं लॻल हुयूं उहे खणी विकिणी छॾियूं ऐं विदाउट तांबे जी तारुनि खे जेको आहे जेके असांजे शहर में लॻे थो उन सां ॿ नुक़सान थींदा आहिनि हिकु त करंट जा वाक़िया तमामु घणा पेश थींदा आहिनि ऐं ॿियो जेको आहे बिजली जा जेके तव्हांजा मीटर्स आहिनि उहे तेज़ रफ़्तार सां हलणु शुरू थींदा आहिनि त हाणे हिननि खां त इहो को पुछण वारो ई न आहे त तव्हां मीटर जेके डिजिटल लॻाया उन्हनि जी रफ़्तार को चेक करण वारो को हुकूमती इदारो छो जो हीअ त एतिरा बदमाश ऐं गुंडा हुया जो ऐं हिननि जा एतिरा ताक़तवर हुया जो हिननि खां त को सवाल ई कान पियो पुछी सघे न त तव्हां हिन आवाम सां ज़ुल्म कहिड़ो था कयो कराची जे शहरनि सां तव्हां मीटर पंहिंजी मर्ज़ी सां लॻाया तव्हां जेकॾहिं 2-4 अलॻि अलॻि मीटर्स जो हिकिड़ो हूंदो हो त ग्राउंड फ्लोर फर्स्ट फ्लोर ई फ्लोर उहो तव्हां कॉन्सेप्ट ख़तमु करे 1 मीटर करे छॾियो त जीअं वधीक टैरिफ तव्हांजो ठहंदो यूनिट जेतिरा वधीक कंदा उन ते टैरिफ जेको आहे तव्हांखे वधीक मिलंदो त हीअ त हर तरह खां कराची जे आवाम खे लुटे रहिया न त इन सूरत में जॾहिं हाणे उहा हुकूमत तब्दील थी चुकी आहे त हिनखे घुरिजे पर इहा सुठी चलो जेतिरी बि ख़बर आहे सिर्फ़ कराची जे आवाम जे लाइ जमाली साहब ॿिया मुल्क जा शहर उहे भला करे विया ॾिसो पहिरियों शायदि एस्को या उन्हनि जी शायदि कुझु रुपया घटि थियो हुयो मूंखे यादि थो अचे कुझु ॾींहं अॻु में त उन खां पोइ छो जो उन में वरी के इलेक्ट्रिक शामिल न हुई त हाणे वरी के इलेक्ट्रिक खां उन्हनि घटि करण जो ऐलान करायो आहे त इहा सुठी ॻाल्हि आहे आउं चवंदो पर सुवालु इहो आहे त जेके के इलेक्ट्रिक सां मुआइदो थियल आहे उन मुआइदे खे पढ़नि त सही न उन मुआइदे ते अमल दरामद कराइनि त अधु मसइला हल थी वेंदा जॾहिं तव्हांजी लीकेज मिसाल जे तौर ते जेकॾहिं तव्हांजी कंहिं जॻह ते चोरी आहे त तव्हां उन चोरी जो बदिलो जेको आहे उन माण्हुनि खां वठी रहिया आहियो जेके प्रॉपर बिल ॾेई रहिया आहिनि त इहो ज़ुल्म आहे न जेकॾहिं तव्हां उन चोरी खे रोकियो त कान था पर उन चोरी जो बिल तव्हां वरी ॿिया जेके आहिनि उन्हनि खे तव्हां इज़ाफ़ी पंहिंजा लॻाए करे सरचार्जिस वग़ैरह
उन्हनि माण्हू खां वसूल करे रहिया आहियो, त इहो मां सम्झां थो त इहो हुकूमत जो कमु हूंदो आहे। सही। त हुननि खे ठीकु आहे हिकिड़ी प्राइवेट कंपनी आहे, पर प्राइवेट कंपनी खे रेगुलेट करणु त हुकूमत जो कमु आहे न। त हुकूमत खे घुरिजे त सभ खां अॻु में वरी चवंदुसि त के इलेक्ट्रिक सां जेको मुआदो आहे उनखे मंज़िल आम ते आणे ऐं उन मुआदे जे हर नुक़्ते ते अमल करायो वञे त कराची जी बिजली जो निज़ाम बि सही थी वेंदो, बिजली सस्ती बि थी वेंदी, हे जेके मीटरनि में हेराफेरी आहे इहा बि बंदि थी वेंदी ऐं काफ़ी हद ताईं चोरी जा निज़ाम बि घटि थी वेंदा। पर उन तरफ़ ई तवजह कान था ॾियनि, छो जो इहा ईज़ी अर्निंग जो ज़रियो सभ खां वॾो के इलेक्ट्रिक आहे, त माण्हुनि खे कीअं लुटे फुरिजे। सही, ठीकु आहे। प्रोग्राम में अॻिते वधूं था, असीं इन हवाले सां वधीक ॻाल्हि कंदासीं, चाहे बिजली हुजे या ॿिए तरफ़ जेका महांगाई हिन वक़्तु ताईं पखेड़ियल आहे, उन ते जमाली साहिब सां ज़रूरु ॻाल्हि ॿोल थींदी। इन ई हवाले सां थोरी मिलियल जुलियल ख़बर आहे। जीअं तव्हांखे ख़बर आहे त बोर्ड सबबु कीअं समूरी सिंध में तबाही मती ऐं हिन वक़्तु ताईं उन जा जेको आहे असीं नतीजा जेको आहे भोगे रहिया आहियूं। अच्छा, इन ई दौरान जेको आहे समूरी सूरत हाल में इमदादी सरगर्मियूं बि जारी आहिनि, पर असीं सेवण जी तव्हां सां ख़बर जेको आहे हीअ शामिलु कंदा हलूं फ्रंट पेज ते। त सेवण जी यूनियन काउंसिल जाफ़राबाद जा जेके बोर्ड मुतासिर आहिनि उन्हनि ॿाहिरि न थियण ख़िलाफ़ु जेको आहे अदालत पहुची विया ऐं बोर्ड मुतासिरनि जो तादाद जमाली साहिब 300 जो अंक आहे। 300 बोर्ड मुतासिर जेको आहे ॿाहिरि न थियण सबबु हू अदालत पहुची विया आहिनि। ॾिसो, इन में त को शक सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि आहे, असीं मुख़्तलिफ़ ज़िलनि में ॾिसूं था त हू जमाली साहिब एहतिजाज बि कनि पिया। काफ़ी वॾी तइदाद में अहिड़ा माण्हू आहिनि जिन जी का वाहर कान थी आहे, जिन खे का फैसिलिटी कान मिली सघी आहे, जिन खे को रिलीफ कान मिली सघियो आहे। इहे 300 त इलाही घटि आहिनि, मां चवंदो इलाही वॾी तइदाद में आहिनि। करोड़ खां मथे अहिड़ा माण्हू हिन वक़्तु बि हूंदा जिन ताईं हुकूमती इमदाद रिलीफ न पहुची सघी आहे ऐं हुकूमत हुनजो पाण इतराफ़ कंदी आहे त असां पर हिननि मुतासिरनि जे साम्हूं त जेको मुख़्तियार ख़ार खे बि उन्हनि खड़ो कयो। मुख़्तियार ख़ार हुननि जो चवणु हुयो त जेको असां त उन्हनि खे बाक़ाइदा रिलीफ प्रोवाइड कयो आहे। हाणे ॾिसो, ज़ाहिर आहे जेके ऑफिसर्स हूंदा, मूंखे एग्ज़ैक्टली इन वाक़े जी ख़बर न आहे, पर जेकॾहिं हो सरकारी अफ़सर चए थो त जॾहिं सरकारी अफ़सर कंहिंखे रिलीफ ॾींदो आहे त उनजो बाक़ाइदा हिकिड़ो तरीक़ेकार हूंदो आहे, उनजा प्रूफ उन वटि मौजूदु हूंदा आहिनि। उनजो तरीक़ेकार हूंदो आहे, ईअं नथो थी सघे, छो जो प्राइवेट सतह में प्राइवेट सतह में त थींदो आहे त कंहिंखे ॾेई छॾियो आहे, कंहिंखां पुछा ॻाछा न कई, पोइ ख़बर न पवंदी आहे। पर जॾहिं सरकारी इमदाद या सरकारी का शइ मिलंदी आहे त उनजो बहरहाल फाइल जो पेट भरण जे लाइ हिकिड़ो प्रोसीजर आहे, उहो प्रोसीजर अडॉप्ट कयो हूंदो आहे त उहो उन वटि हूंदो। मां नथो चई सघां, पर जेकॾहिं अदालत बि चयो आहे त हिननि खे रिलीफ फ्राहम कयो त इहा सुठी ॻाल्हि आहे। जेके मुतासिर आहिनि, जेके ॾुतड़ियल आहिनि, जेके ज़रूरतमंद आहिनि, उन्हनि जी जेका आहे मदद कनि, त इहो अदालत बि सुठो कमु कयो आहे। हुकूमत खे पाण बि करणु घुरिजे, हिन ते अमल दरामद करणु घुरिजे त जेकॾहिं कंहिं जॻह ते न पहुता आहिनि त सुठो आहे, पॉइंट आउट थी विया। हाणे पॉइंट आउट थी विया आहिनि त उन्हनि जी फ़ौरन मदद करणु घुरिजे। जी, ही अॼु जेको आहे शर्जील मेमन साहिब रोज़ाना हू अची करे अंग अखर शेयर कंदा आहिनि त 24 कलाकनि में जेको आहे इमदादी सरगर्मियूं जेके जारी रहनि थियूं त छा हू विरहाइनि पिया। राशन जो स्पेशली ॿुधाईंदा आहिनि त 24 कलाकनि में नौशरो फ़िरोज़ में 2500 जेको आहे राशन बैग्स विरहाया विया, उमरकोट में 2000 ताईं, कंबर शहदाद कोट में बि 2000 ताईं, कश्मीर जेको आहे 1700 राशन बैग्स विरहाया विया आहिनि। सो ही असांखे अपडेट त कंदा रहनि था, पर जीअं तव्हां चओ था त अञा बि ही 300 माण्हू थोरा आहिनि ऐं काफ़ी अहिड़ी तादाद आहे माण्हुनि जी जिन ताईं रिलीफ अञा ताईं पहुतो न आहे। ऐं तव्हांखे पाण ख़बर आहे त पाणी बि हिन वक़्तु ताईं इहो पाणीअ जो मसइलो बि बरक़रार आहे। असांखे आए ॾींहुं हर ॾींहुं हुकूमत जेको आहे मुख़्तलिफ़ डेडलाइंस ॾिए पई त 15 ॾींहंनि में ख़तमु थी वेंदो। कुझु ॾींहं अॻु में असां सां पीपल्स पार्टी जो हिकु अॻवान गॾु हुयो, उहो चई रहियो त 10 ॾींहंनि में जेको आहे असीं पाणी निकाल कंदासीं। पर असीं जेकॾहिं सूरत हाल ॾिसूं था, फुटेजिस ॾिसूं था या पाण वञी विटनेस कयूं था, जमाली साहिब सूरत हाल साॻी नज़र अचे पई। उहो पाणी गंद बीमारियुनि ताईं ज़ाब्तो न अची सघियो आहे, उन सबबु अञा वधनि पियूं। ज़िलनि में हूंदो मसइलो, पर जेको घणो मसइलो आहे, जीअं हाणे तव्हां ख़ैरपुर नाथन शाह ऐं सेवण जी ॻाल्हि कई, त मां सम्झां थो त इहो घणो जेको मसइलो आहे उहो इन साइड ते अञा शायदि हल न थी सघियो आहे। या बहरहाल असां वटि त मुताज़ रिपोर्ट्स आहिनि त काफ़ी हद ताईं पाणी निकिरी वियो आहे ऐं सिर्फ़ु थोरा इलाइक़ा शायदि अहिड़ा बचा आहिनि जिते अञा पाणी जी मौजूदगी जो ॿुधाइनि था। पर सरकारी सतह ते त असां ज़ाहिर आहे मुख़्तलिफ़ कमिश्नर्स, डिप्टी कमिश्नर्स ऐं सिंध गवर्नमेंट जे ॿियनि आला कम सां ॻाल्हि ॿोल थींदी रहंदी आहे। असांखे जेके ही ॿुधाइनि था त तक़रीबन 80% इलाइक़नि मां ही काफ़ी हद ताईं पाणी कढी विया आहिनि, 20% रिमेनिंग आहिनि। ऐं हिननि जी दावा आहे त अॻिले हफ़्ते 15 ॾींहंनि में जेको आहे इहो पाणी जेको रिमेनिंग एरिया आहे 20% उन मां निकिरी वेंदो, जेके रिहाइशी मां जॻहनि जी ॻाल्हि थो कयां जिते माण्हुनि जी आबादकारी। हाणे अचूं त जिते ज़मीनुनि में पाणी आहे ऐं उन्हनि जो जेको मसइलो लॻो पियो आहे त उन में बि थोरो हिननि खे अञा टाइम लॻंदो। उन में बि बक़ौल हिननि जे त 60-65% जेको आहे असां
जेके मुख़्तलिफ़ ज़मीनूं जेके आबादकारी जे हवाले सां उन में काफ़ी हद ताईं हिननि पेशरफ़्त कई आहे, पर अञा 30-35% बाक़ी आहे इलाइक़ो जेको पाण असांखे आला हकाम इहो ॿुधाईंदा आहिनि सिंध गवर्नमेंट जा, त जेकॾहिं 35% बि इलाइक़ो बाक़ी आहे त उहो तमामु वॾो आहे। इहो अंग जेको आहे उहो ज़ाहिर मामूली न आहे। ऐं इहा शइ जमाली साहब तव्हांखे नथो लॻे त हुकूमत खे बि क्लियर करणु खपे त जिते जिते रिलीफ जो कमु थी रहियो आहे, छो त हर माण्हू वेबसाइट ॾिसणु त कोन हलियो वेंदो, ज़ाहिर मीडिया इन शइ खे फॉलो करे पई, परस्यू करे पई, पर जीअं तव्हां ॾिसो था त मुतासिरनि जो घणो अंग जेको आहे उहो निकिरी अची करे एहतिजाज थो करे या अदालत तो पहुची वञे, त उन्हनि खे ॿुधाइणु खपे त हिते हिते असां ही कमु कयो आहे। ॾिसो त जीअं शर्जील मेमन साहब ॿुधाइनि था त हेतिरा बैग्स उन्हनि विरहाया, मुतासिर एतिरा घणा आहिनि। हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो न 3 या माण्हुनि में तव्हांखे तहमुल बि नज़र न पियो, ॾिसो त असीं इहो बि ॾिठो आहे त कुझु बैग्स वठी करे रिलीफ सामान वठी करे लिकाए बि छॾनि पिया, इहे बि शयूं असीं ॾिसूं था। इहो जेको आहे इहो त मां सम्झां थो, ॾिसो लोकल जेकी एडमिनिस्ट्रेशन आहे त इहो त उन्हनि जो कमु आहे त जंहिं बि जॻह ताईं पहुची सघनि था, रिकॉर्ड रखनि पाण हर ज़िले में मुतासिर माण्हुनि जी तइदाद असल में एॾी वॾी आहे जो लोकल इंतज़ामिया उन्हनि खे उहा फैसिलिटी ॾेई कान थी सघे, जेको चाहे बि घणो पियो। हाणे ज़ाहिर आहे कुझु शयूं ॿाहिरां अचनि थियूं मुख़्तलिफ़ कॉर्नर्स तां, मुख़्तलिफ़ तरीक़नि सां उनजा विराइण जा मुख़्तलिफ़ मैकेनिज़म आहिनि। सिर्फ़ु ही ज़िले इंतज़ामिया जो त मैकेनिज़म हिकिड़ो न आहे न, PDMA वारा पंहिंजे तरीक़े सां करे रहिया आहिनि। पर असां नथा सम्झी सघूं त उहे पूरा जेके बि सिंध में 3.5 करोड़ माण्हू जेकॾहिं मुतासिर आहिनि त सभिनी ताईं इमदाद पहुची वेंदी, सभिनी खे रिलीफ मिली वेंदो, सभु रिहेबिलिटेट थी वेंदा, ईअं नथो थी सघे। अञा बि हाणे ॾिसो न हिननि जेके कर्ज़ वरिता आहिनि वर्ल्ड बैंक या एशियन डेवलपमेंट बैंक खां, त उन में बि त इहे जेके पैसा डिस्बर्स थियण में अञा टाइम लॻंदो न, त उनजो बि बराबरि प्रोसीजर हूंदो, छो जो कर्ज़ आहे उहो मुफ़्त में जेको आहे को कंहिंखे कान थो ॾिनो वञे जो हुन ते जेको आहे उहो थींदो। गवर्नमेंट हिकिड़ो कर्ज़ वरितो आहे, उहो वरी गवर्नमेंट खे उहो कर्ज़ वापसि बि करिणो आहे, उनजा अल्टरनेट सोर्सिस ॾिसणा हूंदा, सभु कुझु जेको बि हिननि पंहिंजो फ़ैसिलो कयो आहे, पर ज़ाहिर आहे हिन में टाइम लॻंदो, हिकिड़ो प्रोसीजर आहे, उहे पैसा ईंदा, हिते प्रॉपर लिस्टूं ठहंदियूं। अञा ताईं त हिननि जी मां सम्झां थो रिलीफ जो ई कमु हली रहियो आहे, अञा रिहेबिलिटेशन ते इलाही परे जी ॻाल्हि आहे। अञा जेसि ताईं अॻु में रिलीफ जे मामलनि मां था निकिरनि त पोइ रिहेबिलिटेशन ते वधीक फोकस करे सघिजे थो न। बहरहाल पर जिन इलाइक़नि में पाणी काफ़ी हद ताईं निकिरी वियो आहे, ख़ासि तौर ते रिहाइशी इलाइक़नि जी ॻाल्हि थो कयां, त उते रिहेबिलिटेशन जो अमल शुरू बि थी वियो आहे। कुझु इलाइक़नि में ज़रूरु इहो मसइलो आहे, जीअं हाणे अॼु जेकॾहिं हाणे ॾिसो न 3 करोड़ माण्हू मुतासिर आहे, 300 माण्हू हाई कोर्ट पहुची विया, त इहो एॾी वॾी फिगर कान्हे। ऐं इन करे चवंदा त इहे पहुता हूंदा, उन्हनि वीचारनि खे तकलीफ़ हूंदी, मजबूर हूंदा जो अदालत जे दरवाज़े ताईं वञी पहुता आहिनि न, त ठीकु आहे, उन्हनि जी निशानदेही थी वई, सुठी ॻाल्हि आहे, या पॉइंटेशन थी वई, त हाणे फ़ौरन इंतज़ामिया जो कमु आहे त उन्हनि खे रिलीफ ॾे। ज़ाहिर आहे सभिनी ताईं नथा पहुची सघनि, जेके दाऊं कनि था घटि में घटि उन्हनि ताईं त पहुचनि न। त जेको पहिरियों मसइलो वीचारा जेके सभ खां वधीक जेके सतायल केरु वेंदो अदालतनि में, सभिनी खे ख़बर आहे। ऐं जमाली साहब हिते ॿी असीं अफ़सोसनाक ख़बर शामिल कंदा हलंदासीं पंहिंजे प्रोग्राम में, त हिकु बोन मुतासिर छोकिरी हुई वीचारी, नंढड़ी सफ़ा मासूम, हुनखे ज़्यादती जो निशानो बणायो वियो आहे, जेका शिकारपुर खां फैमिली हिते क्लिफ्टन में कुझु टेंट्स वग़ैरह लॻल आहिनि त रहनि पियूं, उन्हनि खे इज्तमाही ज़्यादती जो निशानो बणायो वियो आहे। सो सिक्योरिटी खे बि मुंहिंजे ख़्याल में खपे सिंध हुकूमत खे। असांखे कल्ह इहो वाक़ियो ख़बर पियो, जेको इंतिहाई मां सम्झां थो त अफ़सोसनाक वाक़ियो आहे। ऐं एडिशनल IG जो इहो दावा आहे त उन्हनि का कमेटी तश्कील ॾेई छॾी आहे, वॾे वज़ीर नोटिस बि वरितो आहे, गवर्नर सिंध बि नोटिस वरितो आहे। उन बेशर्मनि बेहयानि खे जेको 9 साल 10 साल जी ॿारड़ी सां जेकॾहिं इज्तमाही ज़्यादती करे रहिया आहिनि, त हिन क़ौम ते पोइ अज़ाब नाज़िल न थींदा। हिन क़ौम ते जेको आहे जिन खे हाणे उहो केरु शैतान हुया, उहे त जॾहिं गिरफ़्तार थींदा त ख़बर पवंदी। पाकिस्तान हूंदा त उहे बि पाकिस्तान ई न। त मसइलो इहो आहे न, त इहा जेकी दरिंदगी ऐं शैतानियत असांजे पंहिंजे माण्हुनि में आहे, त पोइ ज़ाहिर हालात जे तरफ़ां इहे ॾमर जेके मुख़्तलिफ़ अंदाज़नि में असांजी क़ौम ते या मुल्क ते अची रहिया आहिनि न, उहे इन क़िस्म जे ई करे जे वजह सां थींदा आहिनि। ऐं जेकॾहिं तव्हां इस्लाम जी ऐं माज़ी जी हिस्ट्री बि खणो, उहा बि तव्हांखे इहा ई थो ॿुधाए त जिते इन क़िस्म जा ज़ुल्म थींदा आहिनि, हिन समूरी सूरत हाल में जॾहिं खां बोर्ड आई आहे ऐं टेंट सिटीज़ क़ाइमु कयूं वयूं आहिनि, त हीउ को पहिरियों वाक़ियो न आहे। इन खां अॻु में बि 1-2 वाक़िया अहिड़ा पेश आया आहिनि। सो मुंहिंजे ख़्याल में ही हुकूमत जे लाइ बि अलार्मिंग ॻाल्हि आहे, जेकॾहिं हू रिलीफ जे शइ खे यकीनन हू पाण हिन वक़्तु वॾी ज़िमेदारी आहे हुकूमत ते, ऐं जेके जेके रिस्पॉन्सिबिलिटीज़ निभाए पई हुकूमत, इमदादी सरगर्मियूं जेके उन में मुलविस आहे करे पई, एप्रिशिएबल आहे। पर हिन शइ खे बि हुकूमत खे मेक श्योर करिणो पवंदो। हाणे हिन शइ सां बि कुझु अहिड़ा खोड़ सारा अहिड़ा सेंटर्स आहिनि जेके मेक श्योर करणु खपे उन्हनि खे मुतासिर औरतुनि जी, ॿारनि जी सिक्योरिटी खे। सो प्रोग्राम जो वक़्तु ख़तमु थी चुको आहे। पंहिंजो फीडबैक ॾियणु असांखे न विसारींदा। मुलाक़ात थींदी ईंदड़ हफ़्ते। अल्लाह हाफ़िज़।